नमस्कार दर्शक बंधु स्वागत करुच्ची डेली न्यूज लाटेस्ट एपिसोड को जो पाइपर आप प्रत्येक दिन गुरुत्वपूर्ण खबर। दर्शक बंधु विजु पक्का घर को नहीं आसला एक बहुत बड़ खुशी खबर मिलवा जाऊँगी घर मरामती 3000 टंका। तेरे दर्शक बंधु क्यों मिल टाँग संपूर्ण खबर जानापी भिडियोटी को शेष पर्यंत देखिए। आ चैनल को फास्ट कर आसते चैनल को सब्सक्राइब कर पाखर बेल आइकन ऑल नोटिफिकेशन को दबाई देवे। तेरे दर्शक बंधु चलते भिडियोटी को स्टार्ट करवा। देखो दर्शक बंधु विजु पक्का घर जो को मिली बात्या बन्या हेतु तांकर किछि क्षय होइतिले आपन को मिलिबो 3000 टंका। तेबे दर्शक बंधु एई टंका आपन केमिति पाइबे आपन को मन रे थिबो प्रश्न। एई टंका को पाइबा को हेले आपन को आपनकर ग्राम पंचायत रे जाई गोटे फॉर्म अछि जे फॉर्म नाम मरामती से फॉर्म टी को फिलअप करी आपन देला परे आपनकर बैंक अकाउंट को टंका पळे आसीबो। जदि आपन एई टंका को पाइबा को चाहुचंती तेबे जाई आपन को ग्राम पंचायत रे बा आपन को सरपंच को सहित जोगाजोग करी एई टंकार लाभ उठाई पारिबे। तेबे दर्शक बंधु आपनकर जदि बिजु पक्का घर मिली ताले आपन को एई टंका निश्चय मिलिबो। जदि आपन को बिजु पक्का घर न मिली ताले आपन जाई आपन को ग्राम पंचायत रे जोगाजोग करंतु आपन को बिजु पक्का घर मध्ये मिलिबो। आज रे एई छोटे इन्फॉर्मेशन वीडियोटी जदि आपन को भल लागी ता निश्चय गोटे वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करना। प्रतिदिन एमती लेटेस्ट अपडेट पाई भिडियोटी शेष पर्यंत देखिथिबारु धन्यवाद।